जल्दी बता। सफाई अभियान चलत हे। आधा तो हमर ये पेड़ पौधा के नाम से बहुत पत्ता पत्ता होथे। देख। गीता होवत हे तैयार, अभी हमन जाबो रील बनाए बर छत में। तो ये दे, हो गेस तैयार? होवत हँव। हैं? होवत हँव। कति हस कि चिल्ला हँव, चंदन में करना देस कि। कहाँ है चंदन? संगवारी हो, एक ठोक मैं समी के पौधा ले हँव, देख सकत हो। अउ अभी मोला तुलसी भी लेना है, हो सके तो गेंदा के भी लूँ, अउ का बोलथे ओला, दसमत भी लूँ। देख सकत हो, यहाँ सब चीज़ के मिल जाही, हर चीज़ जो चाहिए आप मन ला। अब मैं कहाँ हँव संगवारी हो, दूधाधारी मठ। तुलसी, दसमत, दसमत का मिलेगा? चलो ठीक है, दे देना भाई, वो भी। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ, देख सकत हो, इतना सारा पौधा लाया हूँ, तुलसी के, अउ बेल, दसमत, समी पत्ता के, अउ यहू समी हरे, मतलब ये हरे जी दसमत। अउ संगवारी हो, गोबर खाद लाए हँव, अउ ये वाला खाद लाए हँव, मिट्टी वाला खाद वहीं से, एला गौशाला से मैं लेके आए हँव, अउ एला खरीद के लाए हँव। मस्त अभी एला लगाथन संगवारी हो, ये मेर लगाबो। तो संगवारी हो, ए साइड ना एक से एक फूल लेके आ हे आज। का का हे? समी के लाए, ये भी, ओला का फूल बोलथे नहीं जानो। ये दसमत फूल ला तो तीन प्रकार के ला दे हे। अब पता नहीं है खुद ला कोई कौन कौन सा कते कते दसमत हरे तेन। कैसे पता है? हमर न संगवारी हो, एकर रखे रहे ना, तो वो दिन के आंधी तूफान में ना हमर गमला टूट गया। इमर ही इसका तुलसी है। बड़े में दे। अभी मत रही इसका। हमर तुलसी रही संगवारी हो, गिर के ना पट ले टूट गए। अब हाथी बर पूरा जड़ सहित टूटी तो तुलसी ह सुखा गए। तो अभी नया लेके लइस हे तुलसी, कहाँ रखेस तुलसी, कहाँ? आ दे। एमे पटनी लागे बढ़ावे कि आ जाही ओतने में? का बर? एकर बर, गोंदा लागे। गोंदा का अभी बाचे, बेल देखत नहीं है। का बाचे? अरे। ये वहाँ दे बेल पेड़ बाचे, छोटे नहीं हुई ओकर बर। एमा नहीं डाले इसका खाद, हे ला, काला काला खाद हरे कि का हरे? एमा त नहीं दिखत हे। संगवारी हो, एती बर मोर कपड़ा कटिंग चलत हे, अउ एकर मम्मी पापा, मम्मी पापा ही चलत हे। दिन भर सोना नहीं है, दिन भर सोना नहीं है, एक कनी नहीं सोना। पड़े, पड़े, कतना चिल्लात हे? एक कनी कुछ के बाद पचले हकथस। चल अंदर चल, जल्दी अंदर चल, चल अंदर चल, चल अंदर चल। अब ओकर में जाके तमाशा करही। अपन में घुस ना। ये चोटी डाल लेती। कौन सी चोटी लाएगी? गूंथ के। गूंथ के मतलब? ऐसे, ऐसे। सिंपल वाला? जो तू हमेशा डालती है डेली? तेरी अम्मी कहाँ है? मेरी अम्मी छत पे। और देख, फिर निकल गए से। चल, एला हटा, ओला दे। अरे, थोड़ा सफाई अभियान चलत हे। आधा तो हमर ये पेड़ पौधा के नाम से बहुत पत्ता पत्ता होथे, देख सकते, देखो ना। अभी पानी, हवा चलिस त, आंधी तूफान होइस त पूरा पत्ता पत्ता कर दे। तो इसीलिए पास पूजा करथे का? हाँ, वही कर रहे हैं। एक कोना में एक ठोक नया, वो कोना में एक ठोक नया। जाली में रख दे। दे, नया वाला दे। एला दे, एला फूल ला। ओ कोना में। ए तो सबो शायद आही, नहीं आए। सबो नहीं आए ना, ओकर बर अलग से फूल ला। पूरा हमर मन के गमला लग गे, देखो संगवारी। ए घर के सामने लगाए हन दीवाल में। अउ का का लाए हन, एक बार फिर से आप मन ला बता देथों। ये हरे दसमत, यहू हरे दसमत, ओकर बाद हे समी, ओकर बाद हे बेल, फिर तुलसी, फिर एक ठन अउ हे, का बोलथे ओला, दसमत, फिर ये वाला नीलकंठ फूल बोलथे एमा, मस्त छोटे-छोटे फूल उगथे संगवारी हो, नीला कलर के। तो फाइनली मोर प्लांट लग गे छोटे से, मोला बहुत अच्छा लगथे गमला लगाए बर, छोटे-छोटे पौधा लगाए बर। तो यहाँ पे एक बार अउ लगा रहे हों संगवारी हो, लेकिन वो नीचे में एक झन कोई आगी लगा दे रहिसे ना, तो पूरा जल गे रहिसे, मतलब ओकर आँच से ना मर गे पेड़ ह। तुलसी भी कल परसों के हवा तूफान में टूट गे, एकर वजह से ना फिर नया ला के लगाए हों। तुलसी ला भी लगाए हों, ये देख सकते हो। अउ ये तीन चार ठो पौधा अउ लगा दे हों। तो गीता होवत हे तैयार, अभी हमन जाबो रील बनाए बर छत में। तो ये दे, हो गेस तैयार? होवत हँव। हैं? होवत हँव। कति हस कि चिल्ला हँव चंदन में कल लादेस कि। कहाँ है चंदन? फ्रिज ऊपर रखा है। पीला चंदन? वो दिन जो ला रहे हैं। हाँ। चलो संगवारी हो, तो मैं भी तैयार हो गया हूँ। तैयार का, मैं टी शर्ट बस पहने हूँ, हो गया रेडी। ये हुआ 10 घंटा संगवारी, देख सकते हो। जल्दी बता। ऐसी वाला। तो संगवारी हो, हमन आए छत में रील बनाए बर, ठीक है। अउ भैया जी आए हे, कतई जहर वाला गाना में रील बनात रहे हो ना, तो ये ऐसे वाट लगाही कहा था ऐसे करके। त वाट ठेंगा लगाही ना, ठेंगा दिखाही। त संगवारी हो, ऐसे ऐसे गाना मिलथे रील बनाए बर कि समझ नहीं आए का करन का नहीं। कितना अच्छा हवा चल रहा है। मौसम एक संगवारी हो, ये अपन बना रहे रिश्ता, हीरोइन बनाथे। हाँ, तो मैं कितना हंस हंस के बनाया हो, ते भी हंस के ये बना। हरा, ए, तू नीचे हंसाती है, चल। मैं कहाँ हंसाई? हाँ, तू मेरे तरफ नहीं देख रहा। कर रहा था तो हंसी तो आया। मैं थम्स अप पिला दूंगा, नहीं तो तेरे को इधर देखेंगे। चल। चल, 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 जल्दी बना दे। हाँ, ये दे। ऐसे करे हो तो। वाट लगाथे बेचारा, ठेंगा दिखाथे। चल ना, ले ना जल्दी यार, लाइट कम हो जी नहीं तो। ले ना तो। संगवारी हो, खाना खाए के बेरा हो गे, अउ मोला अभी भूख नहीं लगत हे, काबर कि मैं शाम को 4 बजे खाए रहे हूँ, त मैं ह ये वाला दे दे, देख ना, देख ना, देख ना, मैं गोठियात रहे हूँ, तो ओकर कान कति आ गे। 4 बजे खाए रहे हूँ, ओकर वजह से ना मोला भूख नहीं लगत हे। ये मैं लगे हूँ खाए बर। तीनों लइका सियान ला, चारों झन लगा माता राम ओती बर खावत हे। कैसे? ए मक्कू, तेरा ध्यान किधर है? देख ना, पूरा ध्यान कति हे ओकर। जाओ। जाओ। हल्दी कहाँ से आ गई? चना? जाओ। चना ये मिक्स रिहिस ना, तुम दिस दाल लगा। चना ल कहाँ रखे पता नहीं, भिगा के रखे लगे, सुबह करेला अउ चना बनाऊँ। का सब्जी खात हस? दाल अउ भिंडी आमा खोइला। मोर कटिंग चलते थे संगवारी हो, रात के 9:30 बज गे, तब भी से दो तीन ठन बचे, कटिंग कर लेथन, ओकर बाद, हैं? मोला नींद आल धर लिस। सुबह से आज बैठे हूँ कटिंग करे बर, दिमाग खराब हो गया आज मोर। ओदे उतना ला, ओदे फ्रिज कर है ना संगवारी, ओदे। नहीं, अब मैं नहीं जाऊँ उठ के। उतना कर ला कटिंग करे हूँ। और जूम कर देते हूँ, देख सकते हो, अतना कटिंग करे हूँ अभी। अब वो बचे से कटिंग करे के, जेला करहूँ। दो तीन ठो बचे, ओकर बाद ही खाऊँ खाना ला। कमर कमर दर्द है संगवारी, ओकर वजह से थोड़ा सा लेटे रहे हूँ। जेन जेन सिलाई करथव, तेकर मन के हालत कइसे रहिथे कटिंग में, तो मोला कमेंट करके जरूर बताओ। कटिंग करे हूँ भाई, सिलाई करे के टाइम नहीं, कटिंग करे के टाइम हालत कइसे रहिथे, तेला जरूर बताओ। कइसे? पता है तोला? तब कर लेथों। तें कभी कटिंग करेच नहीं है आज तक, ते काला बता दे। तें नहीं खाओं कहात रहे। बाद में खाऊंगी मैं। हाँ। देख ले। देखो संगवारी हो, का बोलत रहिसे, मैं शाम को खाना खाऊँ तो खाए के मन नहीं करत हे। अभी खाए के मन नहीं करत हे, बाद में खाऊं क्या? अब देखो कैसे खाए बर बैठे। एक बार घुमा के देख ले तो। जा बेटी, कुक्कू। तो संगवारी हो, आज के वीडियो ल करथन यहीं खतम। मिलथन एक ठन नवा ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ऐसने अलवा जलवा टाइम पास वाला ब्लॉग रहिस ना संगवारी हो, ना संगवारी? हाँ। चलो, मिलथन एक ठन नवा ब्लॉग में।